हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हमरे पढ़ब कहनी कबीर। ई कहनी के डॉक्टर कुमारी बासंती लिख हैं। कबीर कहनी टोंगरी और पझरा भाग 2 में संकलित है। आज हमरे ई कहनी कर सारांश के जानब और संगे संगे इकर समीक्षा हों करब। रौरे मन जान लो कि इकर में जे सवाल आवेला उ ई नियर है। पहला, कबीर कहनी कर सारांश लिखू। दूसरा, कबीर कहनी कर समीक्षा करू। तीसरा, कबीर कहनी कर मूल भाव के बताओ। चौथा, कबीर कहनी कर माध्यम से लेखिका का कहे खोजेना। तो ई सब सवाल कर जवाब जाने के लिए आज हमरे पढ़ब कहनी कबीर। कबीर कहनी डॉक्टर कुमारी बासंती कर लिखल है। डॉक्टर बासंती नागपुरी भाषा कर एगो महान साहित्यकार हैं। कविता और कहनी दुइयों में इनकर लेखनी समान रूप से चलेला। ई जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग कर पूर्व विभागाध्यक्ष रहें और नागपुरी भाषा कर विकास में हो इनकर बहुत योगदान है। डॉक्टर बसंती कर कहनी मन मन के छुएला। कबीर हो एहे नियर इनकर एगो कहनी है। कहनी कर नायिका हसीना एगो संघर्षशील चरित्र है, जे कि नारी सशक्तिकरण कर एगो उदाहरण है। झारखंड कर नारी मन ऐसे हों बहुत संघर्षशील होवेना। घरे बाहरे सब बटे आपन मेहनत से आपन परिवार के आगे बढ़ाए ना। हसीना के हों एकदम विपरीत परिस्थिति मिल रहे। नैहर और ससुराल केहू उकर साथ नहीं देलें। हले हों परिस्थिति से संघर्ष कर के आपन अस्तित्व के बचालक और जीत हासिल करलक। तो आओ देखब हमरे कहनी कबीर कर सारांश। कबीर 4 बरस कर एगो छोट छुआ है, जेकर माय हसीना और बाबा हरक है। हसीना से शादी करल बाद जब हरक के कोनो काम नहीं भेटालक तो बीएड करे के लिए उ बाहरे चल गेलक। आपन और आपन पति कर खर्चा पुराए के लिए हसीना रात दिन लुगा सिएला और बेचेला और ई नियर घर कर खर्चा चलाएला। कबीर ले हरक एगो सुगा पोइस दे रहे। अब उ सुगा बोले लाई है। बोल कबीर रामे राम राम रहीम। कबीर उ सुगा कर संगे खेलेला। कबीर कर आजा आजी मने उ मन से जुदा रहेना। अंगना कर उ पखारी उ मन रहेना। घर में हरख कर बहिन कमली और उकर बेटी मोहिनी अपन नाना नानी संगे रहेना, जे मन की हसीना से कोई मदद उके हसीना के नहीं करेना। हसीना जतना पारत रहे अपन सास ससुर कर मदद करत रहे, सेवा करत रहे। दातुन कुइच के कबीर कर हाथ में उकर आजाले भेज देत रहे। रूपू कर पिंजरा ले ले कबीर जायला आपन आजा के दतुन देवे। पाछे लाग जायला कमली कर बेटी मोहिनी। कबीर कर शिकायत नानी हर के करेला। ओ दे नानी कबीर आहे, रूपू के हमर पीड़ा में मड़ाए देहे। ओ दे नानी कबीर गगरी बटे जाथे, तुलसी चौरा बटे जाथे। रूपू का के खाए रहे से के उलैग देलक। आजी कहतें कबीर गगरी के ना छुबे भैया, एकाइर होय के तो राजा बट जाबे ने। कबीर कर छुआ मन उदास हो जात रहे। मन गिराए के हसीना से कहे, अब मोर आजा ठन। दतुन नी लेजमू। मोहिनी मोके कोनो चीज छुएक ले नी देवेला। हसीना अपन बेटा कर मुँह चूम लेत रहे और समझात रहे, मोहिनी बगरा दिन नी रही बेटा, तोर अजा कर अंगना में तोहें खेलबे। कबीर कर छउआ मन खुश होए जात रहे। हसीना गाँव कर एगो टूरी छोंड़ी रहे, जेके गाँव वाला मन हाँसो कहत रहें। जखन 4-5 बरिस कर रहे, उकर माय नुकसान होए गेलक। उकर बाप रहमत कर दोकान रहे। उकर घर से तनिक दूर में उकर संग कमली और हरक कर घर रहे। हरक कर बाप कर चाह पकौड़ी कर दोकान रहे। हरक और कमली भाई बहिन रहें। ई मन कर से हसीना कर बड़ा दोस्ती रहे। तीनों झन के हसीना कर बाप घोड़ा में बैठाए के मंगर पेठिया लेवत रहे। हसीना जखन 10 बरिस कर होलक, उकर बाप रहमत दोसर बियाह कर लेलक और संबलपुर चल गेलक। हसीना एकला होए गेलक और अपन बड़ा कासिम मियाँ कर घरे रहे लागलक। कासिम मियाँ कर अपने 10 गो छउआ रहें। उकर जनी हसीना के बड़ा मारपीट करत रहे। हसीना कर टूरा मन कुहक जातक तले उ हरख मनक घर चल जातक, हुएँ खातक, कमली संगे पढ़तक। हसीना सिलाई कर ट्रेनिंग हो करत रहे। हरक कर बाप हसीना के अपन बेटी नियर मानत रहें। कमली कर संगे संगे हसीना कर शादी हो करेक उपाय सोचत रहें। धीरे धीरे समय बीते लागलक और कहिया हरख और हसीना एक दूसरा कर नजीक आए गेलें, एक दूसरा से प्रेम करे लागलें, उमन जाने नहीं पारलें। एहे बीच कमली कर शादी तय होलक, बारात आलक, मुदा बाराती मन के जखन पता लागेला कि लड़की कर भाई एगो मुसलमान छोड़ी से रहेला, तो बारात घुर गेलक। इकर से हरख कर माए बाप दुयो बड़ा दुखी होए गेलें और बेटा के और हसीना के बड़ा खिसाए लागलें। नी खाए के खियाली आज हमरे कर घर में आग लगाए देलक। मुदा कमली कर बारात के समझाए बुझाए के फिर से घुराए के लान लें और कमली कर शादी होए गेलक। इकर बाद हरख हसीना से शादी कर लेवेला। ना तो हसीना कर नैहर बटे केहू शादी ले राजी रहें, ना ससुराइर बटे केहू राजी रहें। बड़ा हंगामा होलक, मुदा गांव कर मुखिया सब के समझाए बुझाए के शांत कर देलक। ई घटना से खिसाए के कासिम मियाँ अपन परिवार संगे गांव के छोड़ देलक और दूसर गांव चल गेलक। जखन कबीर होलक, हसीना कर गतर के उकर साइस ननद केहू नहीं छूलें। मिशन अस्पताल कर सिस्टर मन आलें तो उ नवा जिंदगी पालक। मुदा जखन कमली कर बेटी होए रहे, हसीना अपने जाय के कतना सेवा कर रहे। से दिन उकर साइस ससुर कर आँख खुल रहे और उमन उके तनिक माने लागलें। ऐसने दिन बीते लागलक। हसीना लुगा सी सी के हरख कर और अपन खर्चा चलात रहे। साइस ससुर कर हों उ सेवा करत रहे। ई सब देख के उकर ससुर कर मन धीरे धीरे बदले लागलक। एक दिन हसीना देखेला कि उकर ससुर कबीर और रूपू के देखत हैं और उनकर आँख से लोर गिरत है। उ जान गेलक कि उकर ससुर कर आँख से पश्चाताप कर लोर गिरत है। जोन परधर्मी छोड़ी कर चाड़े उकर बेटी कमली कर बारात घुर जाए रहे, आज ओहे परधर्मी छोड़ी कर बेटा के आजा हर गला लगाए लेवेना, अपनाए लेवेना। धर्म कर दीवार टूट जाएला और प्रेम कर जीत हो जाएला। ई नियर हसीना आपन व्यवहार से, आपन सेवा भावना से उ मनक दिल जीत लेलक। तो ई होलक कहानी कर सारांश। अब हमरे जानब तनी सुन इकर समीक्षा। डॉक्टर बसंती कर ई कहनी कबीर शुरू से लेके आखिरी तक पढ़वैया के बांध के राखेला। इकर हर पात्र और उकर संवाद सटीक और जीवंत बुझाएला। शब्द संयोजन एकदम ठेठ और अबगा नियर बुझाएला। इकर में मुहावरा कर हो लेखिका सुंदर प्रयोग कइर हैं, जैसे कि टूरा कर पेट में 9 मन छुरा। ई कहनी नवा जुग कर अनुसार है, जे कि समय काल परिस्थिति कर अनुसार समाज में आवल बदलाव के हो देखाएला। कहनी एहो संदेश देवेला कि परिवार, जाइत और धर्म से खुशहाल नहीं होवेला। आदमी कर व्यवहार, विचार, उकर सहन शक्ति, सहृदयता और सेवा कर भावना से परिवार मजबूत होवेला, खुशहाल होवेला। ई नियर कबीर कहनी एगो सफल कहनी है। तो आइज हमरे मन जान ली कबीर कहनी कर सारांश और संगे संगे उकर समीक्षा। तो आइज ले इतने, धन्यवाद।